देखो, हमर मन साथ में बेंदरा भी चाय पियत हे दे। अबे बेंदरी ब्लॉग बना। सबके मुंह उतर गे। सबके थोथना मन करा और हम गे गा। लेट हो गे। मत पहन। निकलेगा, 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 निकलेगा। निकलेगा, निकल गया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल छमा सीजी ब्लॉग में एक नया वीडियो के साथ। और हमन आहन चित्रकूट से अमरकंटक, कल रात में निकले हन त आज सुबह 6, 6:30 बजे करीब पहुँचे हन। और आहन त सूर्य राइज नहीं देख पाहन, लेट हो गे थोड़ा, मतलब देखे हन लेकिन जो टाइम में आना रहिस वो टाइम में नहीं आ पाहन हमन ह। त तब भी गे रहेन देखे बर। अउ वो वीडियो ला, सुबह के वीडियो ला आके शुरुआत करे हन, तेखर आगे डाल दूहूँ, ठीक, देख लो आप मन ह। अउ अभी हमन करत हन नाश्ता पानी, तेल दिखात हूँ अभी पीछे कैमरा से। अउ ये वाले नदी में नहा हन हमन, नर्मदा नदी, दिखाहूँ बैक कैमरा से, ठीक। फिर खाना पीना खा के निकलबो देखे बर, घूमे बर अमरकंटक ला। त लास्ट तक बने रहू वीडियो में। देखो संगवारी हो, हमन ह रात भर सफर करके अब पहुँचने वाला हन फाइनली अमरकंटक। सूर्य नारायण देवता ल दिखात हूँ आप मन ला मस्त। साइड से। ये देखो मस्त सुंदर गोल। देखो सुबह सुबह का नजारा, मस्त शांत माहौल, हरा भरा। अउ एती देखो हमर जय भाई अभी सो रिसा गे हस ना जय ते ह। चिंगम दिलीप की रिसा गे हे। अउ तोर कैमरा हरे, कैमरामैन, कैमरा ल भुला गे हे अपन। ठीक, पहुँच के दिखात हूँ अब। संगवारी, हमन अभी आहन सन पॉइंट में, सुबह सुबह बहुत नजदीक में। देखो, देखो पहाड़ से पानी आत मस्त। देखो नीचे, अउ ये सूर्य देव आते नहीं, लेकिन अच्छा से कैमरा में पानी बहत ना। वाओ, एक नंबर झरना। देखो, दो साइड चल रही जीजा मन। चलो, ये हरे सन पॉइंट। ये दे, संगवारी मन ह हाथ चढ़ गे हे, सबके फोटो शूट चलत हे। हाँ, आत हो ना। जय बने। चल ना। ये देखो। चाय नहीं पीती, तेरे गाड़ी नहीं चला सकतीस ना। ओकर ले ज्यादा रफ्तार में आ ही गाड़ी है बहुत। आ है, हाँ। 80-85 में गाड़ी चले तो एकर है। देख के। तुम्हर मन से। हाँ, संगवारी हो, लेट हो गे, 7 बज गे। फोटो खींचो। हमन आधा घंटा के लेट हो गए संगवारी हो, देखो ये दे। कैमरा में कैप्चर नहीं होते। माफ कर दू, मोर से गलती हो गई बहुत बड़े, ऐसे कह के। चलो, मैं फोटो खींचाता हूँ। तोला खींचा सकते हमन ला रे। ये दे सबके मुंह उतर गे। सबके थोथना मन करा और हम गे गा। लेट हो गे, लेट हो गे कि सबके मुंह मन उतर गे। लेट हो इसका है। देखो यहाँ बहुत है। और ये मंदिर, हनुमान मंदिर, शनिदेव। देखो, हमर मन साथ में बेंदरा भी चाय पियत हे दे। ये कैसे लगिस यार? देख के मोबाइल लगा के भाग जाई झटक। दे, दे, दे। बाहर नानचन, नानचन, नानचन। देखो बेंदरा इतना उतलंग हे, पूरा घुस गए हमार गाड़ी। कते डहन ले घुसिस हे, खोलिस हे। ओढ़ा ले बंद कर, ओढ़ा ले जाके बंद कर। चाबे कैसे करा रही देखता हूँ। वो खोजत रहिस, वही खाए पिए कोई के। अरे चैन निकाले ना, तब वो फट उठथे त खाथन का। हमारे गाड़ी मन बड़ा बड़ा एक चीज लेके। तुमन तो कहा, देखो संगवारी हो, बघारे भात खात हे मन ह। कल पोहा खाइस, आज बघारे भात खात हे। ए रे ती, बस। अउ ए नर्मदा नदी में नहा हन। अउ एमेर खाना पीना चलत। नदी नो है। अरे नदी। देखो सब कोई, मैं खाड़ रहे हूँ। एमन बचे हे सब। तबो ज्यादा चावत हे। नहीं, नहीं, नहीं आते। लाल टपकत हे। नजारा यहाँ के। अभी खाना पीना खा के घूमबो। देखो नर्मदा मंदिर सामने द्वार, अभी एंट्री करबो यहाँ पे। देखो मस्त सुंदर। देखो। मंदिर। देखो शंकर भगवान। देखो यहाँ पे का होथे। मैं जाते हूँ। अरे नहा। ये हरे नर्मदेश्वर महादेव, नर्मदा यहीं से उद्गम होय, नर्मदा नदी। अउ शिव जी अंदर में हे, पानी के अंदर डूबे हुए हे। देखो मस्त। अब इस साइड देखो, निकलत हाथी से। ये देखो। मत पहन। निकलेगा, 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 निकलेगा। निकलेगा, निकलेगा, निकल गया। निकलेगा कौशल। हाँ। निकल जाओगे भैया, स्लिप कर। पीछे स्लिप करके निकाल देता है। जा बाबू, तू जा बेटा। ये देखो मम। एक काम है। निकल जाही माँ भी है। फूफा चलो जाए। कहीं निकाल दे सब डाला। ये देखो, मैं बता दूँ। देखो, नर्मदा नदी के उद्गम। ठीक, आगे वो दिखाता हूँ संगवारी हो। ये सूर्य नारायण भगवान। व्यू। ये अउ मंदिर। संगवारी हो, यहाँ के नर्मदा मंदिर दर्शन हो गए हे। अब जाबो हमन ह भोरमदेव मंदिर। मंदिर है का वहाँ? ठीक, दिखात हूँ आगे। आ देती गए हमन तो। आड़ी, आड़ी बस भी है, सब कोई है, सब अलग अलग हो गए हैं। संगवारी हो, हमन अमरकंटक से निकल के अब भोरमदेव जाने वाला रहेन, लेकिन रतनपुर जात हन। देखो, दिखात हूँ सामने के नजारा। एदे तात हे, एदे दीदी, माँ, पार्थ, वसुन, जय सो गे हे एदे। एदे माँ अउ जीजा मन, जीजा चलात गाड़ी, दिखात हूँ। जीजा गाड़ी चलात हे, पापा भी बैठे सामने में। अउ देखो नजारा मस्त। अउ जीजा बेचारा रात भर गाड़ी चला हे, अउ अभी अउ गाड़ी चलात हे। दिन भर रात भर। देखो। गाड़ी खराब हो गई। ये तीर दिखा देते। ठीक, पहुंच के दिखाथों संगवारी हो, बने रहो लास्ट तक वीडियो में।